वताए फ़क़ीर जूं अजीब ॻाल्हियूं। हिक ॾींहुं वताए फ़क़ीरो ॿाहिरां सफ़र तां पंहिंजे ॻोठ ॾांहुं थी आयो त रस्ते में खेसि हिकु मयत नज़र आयो जो खट ते खणी ऐं क़ब्रिस्तान ॾांहुं वञी रहिया हुआ। हाणे वतायो फ़क़ीर अचे पियो हेॾो जीअं असांजो क़रीब मरंदो आहे, पोइ पुले कांधी थींदा आहियूं, पोइ यार दोस्त माइट मिट कुर्ब कबीलो पोइ मुक़ाम ॾे खणी हलंदा आहियूं टोला करे। वताए फ़क़ीर बि ख़ल्क़ जो ॾिठी त भेणा हीउ छा आहे, पोइ नज़र आयोसि खट ते खणी ऐं क़ब्रिस्तान ॾांहुं वञी रहिया हुआ। जॾहिं वेझा आया तॾहिं फ़क़ीर पुछणु लॻो त मर्द आहे या औरत? हाणे जंहिं महिल हुननि जे क़रीब थियो त हुननि खां बीहारे ऐं हुननि खां पुछे पियो त दादा मर्द आहे या औरत आहे। हाणे इन जी वज़ाहत ऐं इन जी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां थो। थोरो हीअ बि अथव चवां वताए फ़क़ीर जूं अजीब ॻाल्हियूं अथव, मनमोहींदड़ ॻाल्हियूं अथव। तॾहिं जनाज़े खणंदड़नि चयो त औरत वरी पुछियई त जवान हुई या ॿुढी? त जनाज़े वारनि चए त हीअ औरत जी मयत आहे जेका असां खयूं था आहियूं। त हाणे वरी वतायो फ़क़ीर हुननि खां पुछे थो त नई नंढी या कुराड़ी? हाणे उन जे लाइ वरी हो हुनखे वरी ॾिसूं त छा था अचनि। हिननि चयो त जवान हुई। हाणे हो वरी चवनि था त मयत वारा त जवान हुई। हाणे वतायो फ़क़ीर इहो लाश पियो आहे। हाणे इहे सुवालनि जा जवाब था हलनि पिया। फ़क़ीर जा कम ॾिसो न साईं, तॾहिं त फ़क़ीर त सॾींदा वतायो फ़क़ीर। वरी पुछियई त पढ़ियल हुई या अणपढ़ियल हुई? हाणे जॾहिं मरी वई त हाणे हिन जो कहिड़ो कमु हो इन ॻाल्हियुनि दोहराइण जो त पढ़ियल हुई या अणपढ़ियल हुई। हाणे इहे हाल ॾिसो न, हिकिड़ा दरवेश ऐं फ़क़ीर जन खे इहा बि ख़बर न हुई इन ॻाल्हि जी। त हाणे अॻिते इन जूं ॻाल्हियूं वज़ाहतूं ॾिसूं त हू छा थो करे। पढ़ियल सां अणपढ़ियल सां उहा त अलाह जी मर्ज़ी आहे न, नंढी मारे वॾी मारे, पढ़ियल मारे कुंवारी मारे, उहा त उन जी मर्ज़ी आहे। वताए फ़क़ीर छा ॾिए, पर इन जी त का वज़ाहत हूंदी जेको हे पुछे पियो। उन्हनि चयो अणपढ़ियल। चयाई त बेवकूफ़ त कहिड़ा न आहियो। हाणे वरी हुननि जो चएसि अणपढ़ियल हुई त वरी उन्हनि खे थो चवे त तव्हां बेवकूफ़ कहिड़ा न आहियो। त हाणे ॾिसूं था अॻिते छा थो थियनि। मुफ़्त विहारे उमिरि गुज़ारे ऐं ख़ुदा ई ॾोह पंहिंजे सिर ते खणी आख़िर इन खे अॼु मुअल सहायो था मगर ॼण न सहायो। हाणे वताए फ़क़ीर जो इहो ई ख़्यालु हो त माना हू ॻाल्हि जेका हुन कई त माना हाणे असांखे बि इन ॻाल्हि जी सम्झ में अचे थी त हू सही आहे। हू चए थो त जॾहिं कुंवारी त तव्हां विहारे छो छॾी, परणाए छो न पिया छॾियो उनखे जो तव्हां विहारे विहारे हुनजो अछो मथो करे निठ मारे छॾियव, मुअल सहायव। हाणे वताए फ़क़ीर जो ॾोरापो आहे, हुनखे चए थो त मुअल सहायव बाक़ी ॾिनव न। हा, तव्हांखे नफ़्स आहे इन ग़रीब खे शायदि न हो चई तव्हांखे नफ़्स आहे, तव्हांखे ख़वाश हुई। नफ़्स ई माना तव्हांखे ख़वाशूं हुयूं त असां परिणजूं, असां परिणायूं, हर शइ तव्हांखे खपे पई, बाक़ी हुनखे नफ़्स कोन हुजो, या शइ हुनखे न पई खपे जो तव्हां हुनखे विहारे माराए छॾियो। भई वरी ॿिया हे ॿोल वॾेरे ऐं वताए फ़क़ीर वरी वॾेरे जे बारे में वॾेरो वरी वताए फ़क़ीर ॾिसूं त वरी छा था हिक ॿिए सां ॻाल्हाइनि। वताए फ़क़ीर ॻाल्हि कंदा आहिनि त जंहिं ॻोठ में फ़क़ीर वतायो रहंदो हो तंहिं ॻोठ खे पाणीअ जी ॿोॾे अचण सबबि हिकु बचा बंदि ॾिनल हो। सो पाणी अची बंद मथां ज़ोर रखियो। लाचार ज़मींदारनि पंहिंजे कमदार खे हुकुम ॾिनो त शहर जा सभु माण्हू वठी बंद ते जल्द छेड़ आण। बंद ते ॾाढो ज़ोर आहे। वॾेरे कमदारनि कारनि हारनि नारनि खे सभिनी खे आर्डर ॾिनो त बाबा ॿारो कयो, जल्दी कयो, ॻोठ अचो, कुॾारू खणी अचो, बंद ते ज़ोर आहे पाणीअ जो। उन ते नज़रसानी कयो मथां किथां को पाणी उथले जा मथां किथां का रूण पए को ॾड़ पए त उनखे बंदि करे वठो, ॻोठ खे बचायूं। शहर जा सभु माण्हू वठी बंद ते जल्द छेड़ल आणे। बंद ते ॾाढो ज़ोर आहे। कमदार ॻोठ जो ख़ासि घटि हथु करे इन ख़्याल सां वेही रहियो त हाणे हितां जेको बि लंघंदो, कमदार छा कयो, जीअं हिकिड़ो ॻोठ हूंदो आहे पोइ उन जा रस्ता फिरी किरी वरी हिक ई जाइ तो माण्हू शहर ॾे हलंदा आहिनि गाह पठे ते काॾे कमकार सां। पोइ कमदार उन जाइ ते थी वेठो, पोइ जेको बि कमदार खे हथु अचे पियो त उनखे वठंदो ऐं हथी को कंदो पियो वञे।
त बाबा छा आहे जी बाबा हलो बंद ते ज़ोर पिया ॾाढो ॿोॾि थी विया ॻोठ खे ख़तरो आहे मथां बंदि भॼी पए हथी को थींदो तॾहिं बंद जो कमु लही वेंदो सो जेको बि थिए आयो त कमदार बंद ॾांहुं थिए पहुचायो ओचितो वतायो फ़क़ीर हिकिड़ो ॿियो माण्हू अची उतां लंघिया हाणे साईं उन जाइ तां वरी वतायो फ़क़ीर ऐं उन सां गॾु ॿियो बि माण्हू हिकिड़ो हुयो उतां लंघिया जिते कमदार बीठो माण्हू वठंदो बंद ते पहुचाईंदो पियो हाणे कमदार खे कहिड़ी ख़बर त हे वतायो फ़क़ीर आहे हुनखे त माण्हू पिया ख़बर वॾेरे हुकुम हो त हाणे ॾिसूं त वतायो फ़क़ीर हिनखे वर्दी कहिड़ी थो ॾे ऐं ॿियो माण्हू अची उतां लंघिया तॾहिं कमदार हकल करे चयो त ए वेंदड़ काॾे था वञो ऐं कंहिंजा माण्हू आहियो तॾहिं हिकु चयो त मूं रेस जो माण्हू आहियां जेको कमदार सां हुयो त उन ॻाल्हायो उन कमदार खे चयो दादा मां रेस जो माण्हू आहियां ऐं संदसि घोड़ो काइण थो वञा मां रेस जो माण्हू आहियां मूंखे रेस मोकिलियो आहे त वञी फलाणी जा घोड़ो कया था कमदार उन मूं हथ कढिया बाक़ी रहियो वतायो फ़क़ीर सो इन खे कमदार छॾियो बाक़ी वतायो फ़क़ीर खे चयाईं त तूं कंहिंजो माण्हू आहीं ऐं केॾांहुं थो वञी वतायो फ़क़ीर चयो त मूं ख़ुदा जो आहियां बंदि ॾिसण पियो वञा माना हुननि जो ऐलान करायो हुन चयो त मां वॾेरे जो माण्हू आहियां वतायो फ़क़ीर चयो त मां ख़ुदा जो माण्हू आहियां हाणे ॾिस न माण्हू केॾा बेवकूफ़ आहिनि जेको वॾेरे जो माण्हू हो त उन खे हुननि छॾे ॾिनो वरी जेको अलाह वारो माण्हू हुयो ख़ुदा वारो माण्हू हुयो त बेवकूफ़ में बेवकूफ़ कमदार ॾिसो न त हुन खां हूअं चवंदा त असां अकुल वारा आहियूं दाना आहियूं इहे कमदार तव्हां असां हारनि नंढारनि ऐं नौकरनि चाकरनि जे लाइ अथव ऐं ॿियो पाण खे चमकाइण जे लाइ जो हुननि खे वॾेरे न वठूं टुकर मिलनि था न ॻाढ़ा ॿोड़ था मिलनि पोइ कुझु पंहिंजे हथ अखरनि हिसाब सां पंहिंजो पेट पालंदा पोइ उहा ॼणो आकड़े जेको आहे पंहिंजी सीट रखियूं था अचनि हाणे जेको अलाह वारो हुनखे छॾे हा त छा हुन खां दुआ घुरायां ख़ुदा जे दरबार में दुआ ॾेई घुरियां त ॻोठ जे मथां रम बि थिए हा ऐं मुसीबत बि टरे हा पर हुन ईअं कोन कयो हुन जेको वॾेरे वारो माण्हू हूंदा उन मूं हथ कजाई बाक़ी जेको अलाह वारो माण्हू हुयो चीस मां अलाह जो आहियां बंदि घुमण थो वञा त उनखे चई त तूं बि जेको आहे हल हली बंदि ते छेड़ बाबा ॾिसण पियो वञा कमदार चयो त तूं ख़ुदा जो माण्हू आहीं बाक़ी ॿिया सभु चोर आहिनि हाणे वरी कमदार थो हुनखे जवाबु ॾे त तूं ख़ुदा जो माण्हू आहीं बाक़ी ॿिया सभु चोर आहिनि सुनो अजीब ॻाल्हियूं न था वताए फ़क़ीर जूं सो हलो हली बंदि ते कमु करे था हो न मुड़ियो नेठि वताए फ़क़ीर खे ॿ लॾई ऐं हुनखे वठी वियो हली बंदि ते कमु करे लाचार फ़क़ीर वतायो वियो वतायो वीचारो बेवस ऐं लाचार खां जेको आहे सो वियो बंदि ते हा वियो बंदि ते माण्हुनि घणनि हुजण करे बंदि बची वियो माण्हू केतिरा ई हुया हिन जी त ज़रूरत कान्हे पर पोइ बि हे वीचारो वियो पर माण्हुनि कमु पंहिंजी हिमत करे था बंदि मज़बूत करे हा बंदि बची वियो वताए फ़क़ीर मुंहुं आसमान ॾे करे चयो त रेस जो कम खां बची वियो बाक़ी तुंहिंजो माण्हू तकलीफ़ में अची वियो हाणे अलाह खे थो तव्हां ॾे चए थो त जेको रेस जो माण्हू हो रब मुंहिंजा अलाह ॾे मोड़ करे हाणे रब पाक सां वताए फ़क़ीर ॻाल्हाए थो चए थो त जेको रेस जो माण्हू हुयो उहो बची वियो बाक़ी मुंहिंजा मोड़ा मां तुंहिंजो माण्हू हुउसि त मूंखे तकलीफ़ में जेको आहे सो विधनि हा अची वियो हाणे रेस ज़ोर या तूं ज़ोर हाणे वरी अलाह सां पियो ॻाल्हाए त रेस ज़ोर जा तूं ज़ोर हाणे छा इहे मस्त ऐं फ़क़ीर जेके अलाह वारा हुया त उहे अलाह सां ॻाल्हाइनि पिया त हुननि जी अलाह साईं ॿुधे पियो तो असांजी कोन ॿुधंदा जेके सॼो ॾींहुं सोपारियूं ऐं पान वात में विझूं चप चपा लॻी पिया सो इहा जेका शइ आहे भाऊ मोहबत सां महिनत सां ऐं इन सां हथ ईंदी आहे बाक़ी जहिड़ी तहिड़ी ॻाल्हि हथ कान ईंदी आहे ॻाल्हि कंदा आहिनि त वताए फ़क़ीर हिकु ॾींहुं वताए फ़क़ीर जे पाड़े में हिकु शख़्स फोत थी वियो जंहिं ॻोठ में वताए फ़क़ीर रहंदो हो हाणे फोत त मरणो त सभु कंहिंखे आहे मौत बरक आहे पर हाणे ॾिसूं त हू हिन जे बारे में छा थो ॿुधाए ऐं सारे पाड़े में ॾाढो गोगाव शुरू थियो हर हिक जी ज़बान मां ॾाढो चङो हो इहे अल्फाज़ पे आया माना वताए फ़क़ीर ॿुधो पिए जीअं असांजो मरंदो आहे पोइ वठी दड़ियूं कंदा आहियूं दाहूं कंदा आहियूं पिटींदा आहियूं कुटींदा आहियूं वाह वाह हीअं थियो मुंहिंजो फलाणो तूं सहारो हे ऐं मूंखे तुंहिंजी तूं हे उमेदूं मूंखे अधूरो करे वे हीअं करे वे
सो माण्हू इहे जो ओलापा ॾियनि पिया त वतायो फ़क़ीर पियो ॾिसे हुननि ॾे त हाणे हे जेको आहे सो एॾो कमु हिननि खणी शुरू कयो आहे ॾिसूं त हीअ छा था अचनि पाड़े वारा सख़्तु अरमान करण लॻा आख़िर फ़क़ीर वतायो पियो रुनो हाणे वतायो फ़क़ीर चयो त हे जो पाड़े वारा माण्हू हेॾो रोअनि था हीअं था कनि भला मां बि रोआं ॾिसां त छा थो थिए हाणे माण्हू हे जो रोए पियो त वरी माण्हू हिन खां पिया पुछनि वतायो फ़क़ीर हा माण्हू चयोसि त फ़क़ीर तुंहिंजो वेझो अज़ीज़ न आहे सो तूं छो थोरो ॾुख करी त चयाई अखियुनि वारा सुञाणंदा ऐं ॼाणंदा आहिनि बाक़ी अंधनि खे कहिड़ी ख़बर इहो ग़रीब हो माना हिते हुननि सां ॻाल्हि करे रोची त जिन खे दिमाग़ु हुयो अकुलु हुयो अखियूं हुयूं ॾिसंदा पोया ॿुधंदा पोया त इहो ग़रीब हुयो शरीफ़ हुयो मिसकीन हुयो कंहिंसां फिटाई कोन कंहिंसां लुचाई कोन दादा उहा ॻाल्हि जेका आहे हुनजी हर को माण्हू रोए बि पियो दाह करे पियो या ॻाल्हि करे पियो ग़रीब हो जंहिं पंहिंजी सारी उमिरि पंहिंजे हथनि सां या ज़बान सां कंहिंखे न ईज़ायो हो उहो कीअं त पंहिंजे हथनि सां हुन पंहिंजी महिनत कई पंहिंजो पोरियो कयो तुंहिंजी मुंहिंजी ग़ुलामी ॾिनई मोहबत जो जान गुज़ारियई ऐं ज़बान सां कंहिंखे गंदो जेको आहे हुन कॾहिं न ॻाल्हायो उहो जीअं हुयो मिसकीन शरीफ़ ग़रीब उहो ओड़ो ई रहियो कंहिंखे न ईज़ायो हो ऐं ॾुख पहुचायो हो सो जेको धणीअ वटि पसंदि आहे सो असांखे बि वञियलु आहे बाक़ी गॾा लाइ केरु रहंदो जेको धणीअ खे नी पसंदि ईंदो ऐं चङो माण्हू हूंदो सुठो हूंदो दादा उहो धणीअ खे बि पसंदि ईंदो तोखे बि पसंदि ईंदो मूंखे बि ईंदो बाक़ी जेकॾहिं बेकार हूंदो को फिटायल हूंदसि कंहिंसां मोहबत न हूंदसि कंहिंसां सुठो ॻाल्हायो न हूंदुसि त पोइ उहो त ज़ाहिरी आहे हिन लिखियो आहे त गॾा जे लाइ केरु रहंदो पोइ उहो आहे गॾा जे मिसल माण्हू चवंदा चङो जो मोह न असांखे लंघे चङे में कमु ईंदो न असां हमदर्दी कंदो सॼो ॾींहुं वधंदो चेतानी कमु कंदो ऐं माण्हू विढ़ाईंदो ऐं रहंदो बि असांखे परेशान खणी कयो आहे सो उन जे लाइ हिन फ़क़ीर लिखियो आहे इहो साफ़ ज़ाहिर बयानु कयो अथई त हाणे जेकॾहिं सुठो हूंदो चङो हूंदो त माण्हू घोड़ो बि ॻाढ़ींदो लापो बि ॾींदो हुनजी नेकी थींदी ॻाल्हि बि कंदी बाक़ी जे बेकार हूंदो त ज़ाहिरीअ में हिन इहो लिखियो आहे दादा केरु गॾा जे लाइ रहंदो त गॾा जे लाइ पोइ सही आहे लाचार जे लाइ घणी माण्हू ईंदा हुआ हाणे पाड़े पतीअ संगत मोहबत जे हिसाब सां अदा दुआरी घुरी अदा तोसां फातीड़ी करे उहो वरी जेको आहे पंहिंजो हलिया वेंदा पर हुनजी ॿाहिरी तरफ़ बाक़ी अंदरीनी तरह त हुननि जे दिलि में अलाए छा हूंदो इन जे लाइ गॾ जे लाइ बाक़ी ग़रीब मिसकीन शरीफ़ ऐं ईमानदार जे लाइ त मुंहिंजा अदा तव्हां सभिनी जे लाइ रब करीम वटि दरवाज़ा खुलिया पिया आहिनि पोइ अमीर हुजे ग़रीब हुजे फ़क़ीर हुजे पर पंहिंजे हिसाब किताब आहे ईअं बि न जेकॾहिं वॾेरो आहे वॾेरो पंहिंजी सखात में मसरूफ़ हूंदो कंहिंसां चङाई कंदो कंहिंसां भलाई कंदो त उन खे बि रब करीम पंहिंजे क़रीब आणींदो ऐं उन जा बि अमल सुठा थींदा बाक़ी जेकॾहिं ईअं न आहे त हाणे ग़रीबनि खे ॾुखाए कंहिं मिसकीन जा हक़ खाए कंहिंजी मदद न करे त पोइ उन सां बि अलाह जेको आहे सो अदा उन जी बि मदद कोन कंदो पोइ वरी जेको ग़रीब आहे त पोइ वरी उनखे रब करीम पंहिंजे जीअ में जाइ ॾींदो आहे हिकिड़े ॾींहुं फ़क़ीर वताए कंहिं दोस्त वटि अची राति रहियो ऐं पाण में ज़माने जूं अची ॻाल्हियूं कढियाऊं हाणे दोस्त वटि रहियो जीअं असां कंहिं वटि महिमान थी हलंदा आहियूं त पोइ राति जो कचहरी थींदी आहे तूं मूंखां वाल पुछंदे मां तोखां वाल पुछंदुसि ज़माने जूं ॻाल्हियूं ॻोठ जूं ॻाल्हियूं दोस्तनि जूं ॻाल्हियूं पोइ अहिड़े हिसाब सां हे सूर वंडण लॻा फ़क़ीर खे संदसि दोस्त चवणु लॻो त कॾहिं हयातीअ पंहिंजीअ में इश्क बि कंहिं औरत मथां तो कयो हाणे जंहिं वटि महिमान थी वियो हाणे उहो थो हिन खां पुछे इश्क जे बारे में त तो इश्क कयो त हाणे ॾिसूं त वताए फ़क़ीर हिन जो जवाबु अॻिते छा थो ॾिए वताए फ़क़ीर चयो त नंढपिण में इश्क मुजादी कयासीं पोइ हक़ीक़ी इश्क में टपी पार पियासीं चए थो नंढे लाइ जो जीअं असां ॾिसो इहा कहाणी ज़ाहिरी आहे नंढे लाइ जा जेके इश्क आहे उहे ईअं हूंदा हुआ माना तोसां मूंसां हुन सां इहे खिट वारा उहो इश्क हक़ी हक़ी जेके न हक़ी इश्क हिन लिखियो आहे त जेको पियासीं सो उहो हींअर जेको सफ़ा हिन टुॿी ऐं कुमार में हलियो हुयो जेको अलाह पाक खे वञी पातो
माना पोइ असली फ़क़ीर पोइ थियो। पहिरें हुयो असां वांगुरु मां बि हुयो, इश्क बि कंदो हो, ख़र्च बि कंदो हो, पाण बि फुराईंदो हो, लुटाईंदो हो, पर उन दौर में उन खां पोइ चवे थो, चए थो उहो छॾे पोइ जॾहिं वरी अलाह खे यादि कयोसीं, अलाह जे दरबार में आयासीं, वरी फ़क़ीराणे लॾे में पहुतासीं, त पोइ असांखे वंड बि मिलियो ऐं असां पका फ़क़ीर बि थियासीं। हक़ानी वियो, हाणे लॻो इश्क हक़ानी वियो। मुजाज़ीअ में वंका विसरी वताए फ़क़ीर चयो त तूं पंहिंजे इश्क जी पूरी ॻाल्हि ॿुधाए। संदसि दोस्त चयो त अवल मर्द औरत मथां आशिक़ु थींदो आहे या उन खे अखियुनि जा इशारा ॾींदो आहे। हाणे हुन दोस्त हिनखे वताए फ़क़ीर खे सुवालु कयो, हाणे वरी वताए फ़क़ीर जो हुनखे सुवालु करे इश्क जे बारे में पुछे त मर्द औरत जे मथां आशिक़ु थींदो आहे या औरत मर्द जे मथां आशिक़ु थींदी आहे या मर्द औरत खे इशारा कंदो आहे या औरत मर्द खे कंदी आहे। न अजीब ॻाल्हियूं वताए फ़क़ीर जो सुलह। ऐं इन खे अखियुनि जा इशारा ॾींदो आहे, पोइ अख सां अड़जी वेंदी आहे, दिलि कुर्ब में कड़जी वेंदी आहे, मोहबत जी माड़ी अॾे कुर्ब जो कोट ठाहे आशिक़ माशूक़ अकेला रहंदा आहिनि। अदा हो माड़नि बंगुलनि जी ॻाल्हि कोन थो करे वई, इहा ॻाल्हि सभु दिलि जी थो करे वई, जंहिंसां अखि लॻंदी आहे त पोइ आहे उन जे लाइ माड़ी बि हूंदी आहे, बंगलो बि हूंदो आहे, मालात बि हूंदी आहे, पोइ हुन जे लाइ सभु कुझु उहो हूंदो आहे। उहा दिलि जी थो ॻाल्हि करे वई आहे त जंहिंसां सची मोहबत थी वई, जंहिंजी सची मोहबत थी त पोइ उहो दिलि खे जेको सुकून ईंदो आहे, दिलि खे जेको आराम ईंदो आहे, दिलि खे जेको करार ईंदो आहे उन मूं, त उन जी आहे इन ॻुझा लफ़्ज़ आहिनि, इन्हनि खे थोरो सम्झण जी ॻाल्हि कयो। हिकिड़ियूं ज़ाहिरी माड़ियूं ऐं मालातूं एसियूं ऐं बंगला उहे न, हे अंदर जी ॻाल्हि थो करे त पोइ उन में अकेलाईअ में तन्हाईअ में चएसो मुंहिंजे अंदर में जेको आहे मोहबत मुंहिंजे में पैदा थी वई, इश्क थी वियो, पोइ मुंहिंजे अंदर में बंगला बि आहिनि, माड़ियूं आहिनि, पोइ हुन पंहिंजी जाइ ठाहे मुंहिंजे अंदर में माड़ीअ अॾे कुर्ब जा कोट ठाहे वेही वेही, माना अंदर में दिलि में कड़ो कड़जी जीअं वेंदी आहे, कंहिंखे नीर लॻंदा, जंजीर लॻंदा आहिनि। पोइ ॿुधाए थो आशिक़ माशूक़ अकेला रहंदा आहिनि, पोइ ॾिसो हुनजे दिलि में हिकिड़ो पाण बि हूअ ॿियो केरु कोन हूंदो आहे। आख़िर वतायो फ़क़ीर दोस्त खां मोकिलाए वियो हलियो। फ़क़ीर खे रस्ते में हिकु निहायत सुहिणी मन मोहिणी औरत नज़र आई। हाणे हुनजो इहा ॻाल्हि कए त वरी फ़क़ीर खे बि रस्ते में औरत मिली वई हिकिड़ी सुहिणी मन मोहिणी। फ़क़ीर खे ॻाल्हि यादि अची त दोस्त मूंखे हे ॿोल चया, हाणे वरी मूंखे बि औरत अकेली मिली आहे त मां हुन खां पुछां त ॾिसां त इहा छा थी ॿुधाए। सुहिणी मन मोहिणी औरत नज़र आई, सो भर में बीही खांसि पुछणु लॻो। हाणे वतायो फ़क़ीर हुनजे भरिसां बि हुन खां पुछणु लॻो, माई का आशिक़ जी हक़ीक़त तोखे मालूम आहे। हाणे माईअ खां थो वरी पुछे त माई का आशिक़ जी तोखे हक़ीक़त मालूम आहे। अदा उहा कहिड़ी माई आहे जंहिंखे इश्क जी ख़बर न हूंदी या आशिक़ जी ख़बर न हूंदी, पर वतायो फ़क़ीर वीचारो फ़क़ीर हो, अलाह रोको। पोइ इन जे करे हू पंहिंजे दिलि खे मुतमिन करण जे लाइ, यकीन रखण जे लाइ उहा ॻाल्हि पियो हुन खां पुछे त हाणे भला हिन खां पुछां, हुन हीअ ॻाल्हि कई, मूं हुन सां उहा कई, हीअ थी टी ॻाल्हि, ॾिसां त हीअ छा थी ॿुधाए, मूंखे सम्झाए। हाणे वरी माईअ खे थो चए त मूंखे सम्झाए, छो त ज़रूरु कंहिंसां तो बि इश्क कयो हूंदो। हाणे माईअ सां सुवाल जवाब थी विया त हाणे माईअ खे थो चए त तूं मूंखे बि सम्झाए, तो बि ज़रूरु कंहिंसां इश्क कयो हूंदो। फ़क़ीर चयो तिखी तेज़ आहे नज़र इश्क जी। औरत चयो चरनि खे आ कहिड़ी ख़बर इश्क जी, छो मुंहिंजा अदा जेके आशिक़ आहिनि जंहिंजूं नज़रूं आहिनि त उहे तीरनि खां बि तेज़ आहिनि, तरारुनि खां बि तेज़ आहिनि। बाक़ी जेके बेख़बर ऐं बेख़्याल आशिक़ आहिनि त पोइ उन्हनि खे कहिड़ी ख़बर चरनि खे इश्क जी। उहो